Hi guys, Assalamu alaikum. Welcome back to my YouTube channel. अगर आप लोगों ने मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया, तो जाके सब्सक्राइब करें and don't forget to hit the bell icon. अच्छा गाइस, तो आज जो है वो हमारी शूट है। अभी मैं अपनी दोस्त के घर जाऊंगी, वहाँ से जो है एरम, सोबिया, सारे हम इकट्ठे हो जाएंगे। फिर हम वहाँ से जाएंगे बुलेवर्ड, वहाँ पे हमारी शूट है। बुलेवर्ड में नहीं है, बुलेवर्ड की साइड है। सो अभी हम वहाँ पे जा रहे हैं। उसके बाद मेरी शूट है दाऊद पे। सो वो मुझे पता नहीं आज हो पाएगी या नहीं हो पाएगी। एनीवेज, अभी जो है चलते हैं। मैंने मेकअप शेकअप कुछ नहीं किया, क्योंकि वहाँ पे जो है सैलून का ही इनवाइट है, तो इसी वजह से वहाँ पे हाइड्रा फेशियल होगा। तो मेकअप करने की क्या ही ज़रूरत भाई, जब वहाँ पे जाके हमें सर्विसेज ही लेनी है। तो एनीवेज, वहाँ पे जाते हैं और आपको सारी डिटेल्स बताते हैं। So stay connected with me. पता नहीं आज रोज़ा इतना क्यों लग रहा है। 2 बजे ही तो उठी हूँ, नमाज़ पढ़ी और अभी तैयार होके बस जा रही हूँ। मां टिंट थी हणां, मुंहिंजो ॿियो हणां कंसीलर बंसीलर हणां। अलाए सर्विसेज वठंदासीं। अहिड़ो ई रहंदो आहे, छा घणो। सर्विसेज वठंदासीं न ओॾे, हा न न। मुंहिंजे ख़्याल में। वठी जान छॾायो भई, रोज़ रोज़ ईंदव। ओए, ॾिस ॾिस, सही थी चए न। खे ॾिसी सुस्ती चढ़ी वई आहे। मां ॿियो कुझु थी सोचां। कहिड़ी सर्विस थी ॾियो? हाइड्रा थी ॾियो रुगो? हा। ॿियो वरी छा? हाइड्रा में हणंदव चार स्टेप, मस्त चवंदव जित छॾ। यार, हीअ न असांखे स्पॉइल घणो कंदी आहे, अलाह। मूंखे ख़बर आहे न, चार मड़ई चवंदी आहिनि, असां वटि 12 स्टेपनि वारी हाइड्रा आहे, फलाणी आहे, टीवी आहे। हणंदो हिकिड़ो पासो आहे, पिश पिश बेर पिश पिश, मिंट में जिद छॾाइजी वेंदी। इरम, छा फिश फिश? घर ईंदी, चवंदी मुंहुं त अहिड़ो ई खणी आई हो। यार, पोइ बि सुन त अची वेंदो न, अधु तक़रीबन अची वेंदो। नमाज़ पढ़ां, पोइ मिलूं था। हाणे ख़बर आंटी बि आई, हुन चयो, ईशा तयार हुई, तव्हां तयार न आहियो। हीअ थी चए, मां तयार आहियां। बसि मां ही पंहिंजो पर्स खणो, फोन करे पई। ओए, फोन न, तुंहिंजी पूरत त कोन्हे, पूरत त न अथई। हलो न, सुम्हिया पिया आहिनि न अंकल वारा, तॾहिं नथा ॻाल्हायूं। हलो हाणे, हेॾे घुमंदी हेॾे थी वतई, वरी चए थी हलो न। माना शर्म कंहिंखे हयो हूंदो अथई। गाइस, हम आ गए हैं। आज जो है वो हम इंटरव्यू देने वाले हैं जियो न्यूज़ को अबाउट the salon. मां रहो मथे ते पाईंदी मां इंटरव्यू। मां बि ए ए ॾिस, ॼण पाए ई न आहे। हे ॾिस, चेक करिस। पंहिंजो पंहिंजो पंहिंजो। हा, सही ॻाल्हि आहे। तव्हां असांजी फैमिली आहियो, तव्हांजे अॻियां असांजो को हिजाब कोन्हे, पर ॿियनि जे अॻियां। हा, सही ॻाल्हि आहे भई। असां नंढा ॿार, तूं कल्ह ॼाई आहे न? हा। हा न, मां अॼु पैदा थी आहियां नी, हा न? पोइ। क्यों, कौन आए हैं? सेनू आई है, सेनू। केरु आयो आहे? सेनू, सेनू। मां तेज़ नथी चई सघां। यार, रबी का माना छा ई हुनजी ॻाल्हि कजे, सींग। अञा 20 जी थिए। यार, मूंखे सुठी लॻंदी आहे न, ॻाल्हायो। मां पैदा थी अचंदी आहियां। अड़े, कढीस त ग्रुप मां, हिनखे सुठी लॻंदी मां अथई। हिन जो इहो सेम छॾे करे ऐं ॿियो इहो एज वारो कूड़ छॾे करे मूंखे हिन जो कंटेंट वणंदो आहे। उहा सही ॻाल्हि आहे। हमेशा यूनिक हूंदो आहे, पोइ भले बलून्स में उॾे, छा हुजे, पर यूनिक। उर्फी वांगुरु यूनिक हूंदो आहे। इहा सही ॻाल्हि थी करे। उर्फी वांगुरु नओं नओं, मतिलबु हुनजो एडिशन हूंदियूं आहिनि हर शइ में, पर मतिलबु जेको असां करण में माना दिलि चवंदी कयूं, पर शकी थींदासीं की न, इहो कीअं कयूं, पोइ उहो करे ॾेखारींदी आहे। हिन ॻाल्हि में मूंखे वणंदी आहे। गाइस, हम बैठ गए यहाँ पे। फ़िलहाल जेको आहे त जियो न्यूज़ जो इंटरव्यू ॾींदासीं, सो हुन जे लाइ सभु वेठा आहियूं, सेट लॻा, ठीकु आहे। शूट हो रही है गाइस। ये बताइए कि क्या करवा रही हैं आप यहाँ? मैं जो है वो मेहंदी पेडी करवा रही हूँ ईद की वजह से और इन हाथों से ईदी भी तो लेनी है ना, इसी वजह से जो है मेहंदी पेडी करवा रही हूँ। उसके बाद मुझे प्रोटीन करवाना है और ईद पे भाई मेरे दोस्त आएंगे, कज़न्स आएंगे, तो ये तो तैयारी भाई बनती है। तो इसी वजह से ये सर्विसेज लेने आई हूँ। ईद पे मज़ा करना है, सो सर्विसेज चल रही है। बैठिए, बैठिए। किसी को भी कर रही है। कीजिए। छा फीलिंग आहे ॿुधाए? रोज़े में आईब्रोज बि न आहिनि कराइणो। इरम, मां ॿुधाए, कीअं थी फील करे? बिरोई। हालांकि ब्रो ही आहे असांजे ग्रुप में, पर ब्रो ही हमारे स्टेट नसली। पर न ही हाणे सही कराए वई आहे, न त हीअ ब्रो ही वारा हीअ करे हा न, हिन ते सूट कंदा हा न यार। तूं छो करे कोन कराया? मां कॾहिं कयां ई न इहे, शादियुनि में बि न कंदी आहियां। शूट थी वई आहे, पोइ हिननि खे यादि आयो त लाइट्स वाइट्स बि आहिनि, माना सीन वॾो थी वियो। इरम का जो है ना वो ड्रेसेस पहन लिया। बना बना, हमें भी बनाओ। हाइलाइट्स का बता गाइस, आप गवाह हैं हमारे कि कमिटमेंट से फिर रही है। इफ्तार में क्या क्या है? आप खोल के देख ले। आप बता दें। आप खोल के देख ले। नहीं, आप बता दें। इफ्तार में हमारे पास समोसे हैं, चाट है, फ्रूट्स हैं हाँ। और जूस है, पानी है और क्या है, खजूर है, जिससे हम रोजा इफ्तार कहते हैं। वाह वाह। ने इस्लाम कबूल किया हुआ है। हाँ, मैं कब से कह रही हूँ इन लोगों को कैमरा छोड़े और दुआ मांगे इफ्तार के टाइम दुआ। ओ my God, आपने कब कहा? आपने कब कहा? नहीं तो कहा तीन नहीं बार। नहीं यार, ऐसे नहीं करें, ऐसे नहीं करें। दुआ मांगो। और यहाँ तो कैमरा साफ हो रहे हैं भाई। पहले आपको पता है ना, कैमरा खाती है फिर हम खाते हैं ये बार चीज़। बार छुपाते हैं, जैसे अब ये इस्लाम कबूल करने लगी। हम तीनों जो हैं वो हाइड्रा ले रहे हैं यहाँ पे, तो आप लोग भी आएं और यहाँ पे अपनी ईद सर्विसेज लें, मज़ा करें भाई। सिंधी उतारा समझ था में ना नहीं आपने? आती क्या बिल्कुल? आपने दुपट्टा उतारा था ना? यार, बहुत अच्छी बात कर रही हो। अचो त हाणे गिलायूं कयूं हिन जो सिंधीअ में। ये आज इनको आती है, वो सोच के और मेरे सारे पहुंचेंगी। मुझे वो भाई ने बोला, ये लड़कियां हिंदी में बोल रही है। इंटरव्यू चल रहा था, हमें तो बहुत ही मजा आया भाई साहब, बहुत आया। इफ्तार खा लिए हमने। यार, चाट ट्राई करो, चाट बहुत मजे की। Let me try, मुझे ट्राई करना है। शॉर्ट से साथ, ओके। चाट बहुत अच्छी बनाते हैं ये। तुम्हारे चाचा पीनों से तो अच्छी होती है। अरे। हाइड्रा फेशियल और सोबिया का भी हो रहा है। हे सोबिया, उसका भी हो रहा है, मेरा भी हो रहा है और इरम गई है हाइड्रा फेशियल करवाने। हमारा अभी फेशियल होना है। मेरी स्किन पूरी लाल हो गई है क्योंकि मैं फेशियल लेती नहीं हूँ। ये मेरा सेकंड हाइड्रा फेशियल है पूरी लाइफ में और मैंने कभी भी फेस पे कुछ नहीं लगाया। अभी हाइड्रा फेशियल से ये पूरी रेडनेस हो गई है, चेक करें। मेरा फेशियल थोड़ा थोड़ा सा हो चुका है डन, इसका भी डन हो गया है, मेरा भी डन हो गया है। अभी हमें भूख लगी है तो हम खा रहे हैं चाट। ये कलर है जो ये करती हैं और जो हमें करवाना ही नहीं है, ना इसको करवाना ना है मुझे। कलर करवाना है? कलर नहीं। नहीं नहीं करवाना भाई, सीधी बात है, नहीं करवाना। चाट फिर से ट्राई करते हैं। Normal, not bad, not so good. Video. Hydra facial पई थिए। कौन सी है? इसका हाइड्रा फेशियल हो गया है तकरीबन, इसके बाद मेरा होगा। गाइस, ॻाल्हायो। हा, खिल ॾेखार, खोल ॾंद, ॾंद ॾिसो, अखि खोल, ओया खोल न पूरी। छा? मां चवां पई त पहिरियों कराईंदी न पोइ। हा, मां उहो ई हुते लेटण खां बाद सोचियमि त पहिरियों मां छो हिते लेटी पियमि फेशियल लाइ। गाइस, मुंहिंजी स्किन ॾिसो केॾी गिलो थी करे हिन महिल। गाइस, ॿुधो, अंदरि जी ॻाल्हि थी ॿुधायांव, मां ॾाढी बोर थी थियां, ॾाढी बोर थी थियां। अलाए अलाए छा थी, थोरी पुठियां मां बोर थी थियां। केई आहे? गाइस, हिननि मुंहिंजे बग़ैर चाट खाधी अथव, मूंखे सलाह बि न कई अथनि। अरे, उहो इन जे लाइ। मां क्रिम्पिंग कराई, काॾे वई? गाइस, स्ट्रेट वारा हुजणु ॾाढो आज़ार अथव। हे ॾिसो, क्रिम्पिंग कराई मां हेॾी, अलाए काॾे वई? अरे, मुंहिंजी स्किन ॾिस कीअं रेड थी वई आहे। लेकिन आहे सही आहे, आखिरी त हाणे हुन में थोरो लॻे थो। अरे, ही त वन ते हुई। شايد الائي اسان جو ڳالهائڻ آيو به هوندو الائي نه. A few moments later. اسان بوليورڊ اچي ويا آهيون. هي رمضان جو الائي ڇا لڳايو اٿن، فيسٽيول ڪوئي آهي. بالي ووڊ اچي ويا گائيز. اسان کي نه ڪرن ياد ٿي اچي، ڇو ته نه هتي آياسين 2 ٽي ڏينهن اول، هن چيو لونگ پٺا ٿالهيء ۾ آنکن ٿي. ۽ با ماڻهو پيا ڏسن. اوئي ڀوڙي اوئي، ڇا ٿيو؟ اهڙو ڇا ٿيو؟ مٿي ڪر ڏسان. ائي ڙي، وسري پيو وڃئي. اسان کي نه پرمننٽ بريسليٽس کپن بلوم مان. هاڻي اسان کي نه لڀن نٿا، سيڪنڊ فلور تي به ناهن شايد. هيڏي اويو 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 گائيز، ملي ويو. اتي ئي هيو، هن جي مان به شوٽ ڪئي هئي. اويو گائيز، فائنلي اسان پنهنجي پرمننٽ وارن سان ئي پرمننٽ لڳرائينداسين نه. فل آئوٽ فٽ ڏسي سگهي ٿي. سٺا ٿا لڳو. هي هرو ڀرو جا خرچا ڪندؤ، هرو ڀرو 12,000 وڪري 12. گائيز هي ڏسو، مين ڪپڙا موبائل ڪي ساٿ ڪرتي هون. ديسي فيمليز آهيون نه گائيز، ٻيو ڪجهه نٿا ڪري سگهون. ڏند ڪڍ، خوش ٿي، خوش ٿي. ٽيوني کان وٺي دماغ ڪريڪ ڪري ڇڏيو اٿئي. مون کي بلوم تي وڃڻو آ. فائنلي هن جو سپنو پورو ٿو ٿئي. اسان ٻئي چئون ٿا ته اسان پرمننٽ سان گڏ ئي پرمننٽ لڳرائينداسين. گائيز فالتو خرچي جو ٽيوٽوريل کپيو ته سدا کپي. ها سوفيا هيو. گائيز پرمننٽ گرلي ٿنگس مٿان ڏس لپسٽڪ هن کي. جو هي وہ سڪون پي جا رهي هين، سڪون پي سڪون ليني جا رهي هين، ڪيونڪه هم همارا ڊي جو هي سڪون هي، همارا هيڪٽڪ ڊي جا رها هي. ڇا ارم آرڊر ڪيو اٿئي؟ سوچان ٿي اڃا اسٽارٽرس ۾ به ڪجهه. اڇا تون ڪهڙو جوس گهرايو آ؟ مارگريٽا. اڇا جي ته فوڊ اچي ويو آ. فوڊ ۾ لوڊيڊ فرائيز ۽ چائومين جيڪي اسان کائون پيا. ڏاڍي ٽيسٽي هئي. سڪون جي ماني ڏاڍي سٺي هئي ڀائي ماشاءالله سان. اڇا جي ته فوڊ کان علاوه اسان کي ڪجهه موڪٽيلز مليون جيڪي اسان پي ڪري ڏاڍو انجواء ڪيو. اگر توهان ناهيو ويا سڪون تي ته هي لوڪيٽيڊ آهي بوليورڊ ۾ توهان جلدي وڃو ۽ هتي انجواء ڪيو ڀائي اسان وانگر. جيئن ڏسو اسان هڪ ٻئي کي چريو ڪيون ٿا هينئر پي، مطلب ائين ويهي ئي نٿا سگهون نه، هڪ ٻئي کي چريو ڪندا آهيون ته مزو به ايندو آهي. ايني ويز دوستي ته اها ئي هوندي آهي نه، هڪ ٻئي کي چريو ڪري وري اتي ئي سيٽ. گائيز کانا شانا کھا ليا هم ني اور ابھي هم واپس جا رھي ھين گھر. يي سارا ماحول ھي ٺيڪ ھي بھائي تو بس يھان پي ھي اپنا ولاگ اينڊ ڪرتي ھين. مجھي اميد ھي ڪي آپ ڪو يي سارا ولاگ پسند آيا ھوگا ايسي ھي پيار برساتي ھين ملتي ھين اگلي ولاگ مين الله حافظ باء باء.